पटाना था का भइल बा मशीन में। का करी पानी अथी गिरते नहीं खे तो देखी का करी खराब भ गइल बा। खराब हो गइल बा। हाँ कैसे 2 कट्ठा जमीन पटाई मिस्त्री के बोलावे के पड़ी। ये तो बिकार बोलाई बा ना। कवना फेर में बारो का कहत रहो गेहूं पटावे के बा। तो गेहूं केंगा पटाओ एकर रेडिएटरे फाट गइल बा पानी चुआता मशीन स्टार्टे नहीं कर माटी ले रहे खाली हंडील मारत तनी कहीं स्टार्ट हो जाई तो हो जाई हमरो तो वही फेर में बन जाते माटी लेवाला से ना होई। ए एकर गरम सूता कट गइल बा विकर्मा हां कोनो उपाय करो ना जे तोहरो पाट जावा हमरो पाट जाओ। हमरा लगे तो कोनो बुद्धि नहीं है। कोनो बुद्धि खोज ना बुझाता जे गरम सूता कटल बा कि बरिंग एकर भसल बा। आई देखो एकर रेडिएटर से तो पानी चुआता एगो काम करो शिवरी के बाबू साहब लोग के बुलवा लो आ ना तो टनटनो बाबा के खेत ना पाटी या हमरो ना पाटी या तोहरो ना पाटी बोला ले केहू मिस्त्री बा मिस्त्री बा उधरे होई देखो ना मिस्त्री हाँ डुमरथन वाला जितेंद्रा बड़ी बढ़िया मशीन बनावेला। तो बोलाई ना उनकरे। अच्छा हम खबर दे तनी जा तनी हम जितेंद्र के बुला अरे क्या बात बा हमरो 5 कट्ठा पता ना दो। तू आ गइलो हाँ आ गए हमरो रहते सब बहेंगे कहूँ ये तहार कामे बा जहाँ हम चल जाता तू चल अइबो। अरे का भइल बा यही जब बिकर मामा अलगे छती औले बा ना तो भाई जौ नहीं पटावे के बा। जॉब तहार पार्टी तोर जौ पार्टी हमार गेहूं पार्टी हाँ तहार हमार बांग्ला पार्टी बांगला हाँ का भइल बा मशीन में मशीन खराब भ गइल बा देखा तनी पानी चुआता। पानी को तो रेडिएटर एकर फाटल बा हाँ एगो सुलेशन लगा के जूता साटी अरे ऐसा न सतान शादी को भाई लिख के न करी। आ गइल जा तू लोग पकावे पह तो पटावे के बतावो ना जाओ। सुन ना भागा ना वो। भागी सो हाँ भागी लोग ना भाग। तो मरद के बोला दे हो। तहार मोर हाँ तहार तो मोर मरद का के करी हो? के हत पर मरद रे सरवन सोरो यही जब बाबू ओ सरवाना वा ड्राइवरा बा ड्राइवरा वा हाँ बोलाई का तो बिकर माँ बताओ ना है बताओ है मर्दों के बोलाओ तिया काम भइबे ना करे मर्द के बोलाओ तरी। तो हम तो अच्छा। आइल नहीं है जे गेहूं पटावे खातिर। सही बात बा। अच्छा वो सब छोड़ कैसे घंटा पटावा तारू कैसे घंटा पटा हाँ बोलो कैसे घंटा पटावा तारू 200 रुपये लेबू के 250 रुपये ई बोलो कैसे घंटा पटावा तारू 200 रुपये की 250 रुपये 300 रुपये 300 रुपये हाँ ये भी कर्मा हाँ। इली 300 रुपये पूरा 3 हाँ 72 के लोग 250 रुपये पटावता यहाँ 300 मांगता। अच्छा पटाओ तोरा के 300 रुपये दिया हमार 5 कट्ठा बा 5 1500 भइल ओमे से 200 रुपया छोड़ दियो काहे से तारा भतार के हम याद हैं। अच्छा ठीक बा 6 कट्ठा हमार बा 17 1800 भई अब तोर सखी हमार सहेली है इसमें 600 छोड़ दिए। ठीक है। विकर्मा तारा कितना पटवावे के बा हमार तो उहे लखा जौ के खेत लागी अब तो वो काल मकान बिचला 5 कट्ठा 5 कट्ठा तो 5 कट्ठा पानती आई 15 तारा 1500 रुपया एकरा के खड़े खड़ी दे देवे के पड़ी। अब तो 300 रुपया दे दी ये अपना माई सामान के तरह। सुन पहले हमार पटा था चलो ए पहले हमार पटाओ आ गइला जा तोहार लोग तंग करे जाइबा लोग ना यहाँ से तनी पटा ना दो बोलाई का अरे चल ना कितना देर लगी पैसा नगद देवे के तो बता। खराब बा तो कैसे वो पटाई बनाई हमार बात कैसे पाटी। पानी पटी अरे वही का पार्टी वही का स्टार्ट हमनी के करब तो तो स्टार्ट करो। देखो ना होगे खेतवा हमारा होगा साजो का कही के बीच में पटा ना दो तू बात माना ना। तो मशीन खराब बा तरौरे कैसे पानी पटा दी अरे मशीन नु खराब बा तू खराब नहीं क्यों नु बोलाई का जा यहाँ ले जाए केकरा के बोलेबू 300 रुपये हम जब अपना कह दे मरद के बोलाई यार मरद का करी हवावे आवे तो ये काम हो जाई। जब 300 रुपये कहलू तो 300 रुपये दिया बाकी हमार खेत पटाओ तारा पटावे के पड़ी तार रेडिएटर फाटल बा तो हम एकदम रेडिएटर ठीक करब विकर्मावा यही जब गरम सूता गिरी से लेके अरे मेहरारू पटा जाए तो खेत पाटे लगी। ठीक है ठीक बा जाई ना पटेबू
ना पटाए ना पटेबू तो विकर्मा हाँ। हम जा तनी यदि एक मशीन चालू हो जाए हमरो पटवा दिए तरह के 50 रुपया बेसी दे दे। ठीक बात है। छोड़ केहू के हमार पटाओ और लोग के फेरा मत तो कैश देवो से 10 रुपया बेसी दे। तो मशीन बढ़िया अरे करी तो पानी मशीन पटाई पार्टी चाहे आदमी पार्टी पटावे के नु बा केहू को पटावे के बा। जाई अभी जाई जब बढ़िया हो जाई तो पानी पट जाई जाई हाँ जाई पार्टी हाँ हम बना दी का मिस्त्री तो आ गई है तो बना दी का भइल बा में रेडिएटर फाटल बा पूरा छिटा गइल बा रिंच पैनल ले आइल बनी सब कुछ आइल बा तो झोली लेके आई देखी तो हमरो यही जा पटावे के बा 2 कट्ठा बात तो बनाई है पहले हमके पार्ट दे तो रहुओ पार्टी ठीक बा देखो तानी बन जाए लायक बुझाता। हाँ बन जाई टाइम लागी तनी झोली उतारी रिंच लगाई। हे विकर्मा हाँ। अरे मिस्त्री के भेजनी हो। हे मिस्त्री हाँ तनी बनाई तो मशीनवा बनाई तो लेकर के हम अपन खेतवा दिखा दी चल। हम यही के बानी। बोलो से बता दो चीन ले बारू हाँ चीन ले बनी हटी हयो हयो हमरे प्लॉट हो हाँ चीन ला पटा देव के मिस्त्री चीन देखत ले रही। हई, आँख चीर के चीन ली है कोई ऐसे ना आंधर ना है अरे कहाँ देखलू इनको खेत देखलू हमार खेत देखलू हम सब। देख ले लिया इधर अरे तो बस इधर तो तक से ओने लौकेगा। मंगल सिंह का दुआर पर ले देखो हम्म, आ होने चल जा ललन सिंह का दुआर पर ले ए बीच में केहू के नहीं थी। ठीक है। का मिस्त्री बुझाता हाँ बुझाता हो आइल बा वो आइल बा हाँ पानी फेंकी हाँ फेंकी फेंकी पानी फेंकी चालू करके देखी तनी अब सुनानु तनी है धर है मुंह धर तो मुंह मुंह दाब तो मुंह में मुँह द मुंहवा पर दाब। मुंह में मुंह तो पूरा लतवा से दाबो ना है। हे मिस्त्री हाँ बुझाता जी अब पानी फेंकी फेंकी अब स्टार्ट करा दी। अब देख लिया पहले केकर पार्टी पहले हमार पार्टी मुँह दले रह धबले रह मुँह दबले रह तारा के 300 रुपये घंटा दर। अरे पानी फेंके फेंके भइल बा। महाराज मिजाज हरा दिल ने मिस्त्री स्टार्ट हो गई। अपना का पता नहीं लगा बाबूजी तमाम भोजपुरिया भाई के हम 10 जोड़ के शंभू बाबा प्रणाम करतनी। आ रउआ सभे का बीच हम टन बाबा जितेंद्र जी जेकरा चैनल से हमनी वीडियो बनावतनी आ ई वीडियो तमाम भोजपुरिया भाई लोग के लगे पहुँची। यदि रउआ सभे का वीडियो अच्छा लगे तो एकरा के लाइक करब आशीर्वाद दुलार प्यार जैसे हरदम हमनी के दिले बानी वैसे फिर हमनी के दी। आशा ना पूर्ण विश्वास बा तमाम भोजपुरिया भाई लोग हमनी के दोनों बूढ़ा के आशीर्वाद दी। आ चैनल के सब्सक्राइब करी लोग आ लाइक करी लोग और वीडियो अच्छा लगे तो एकरा के जितना होके पहले जगह वीडियो फैलेले बने वीडियो को फैलाई लोग। सही बात बा। बस